केरा पर हकौ छौरी कौन गे करोही गुमान केरा पर हकौ छौरी कौन गे हमर लभरवा हो रे छौड़ा नवादा जिला के डॉन रे हमर लभरवा हो रे छौड़ा रजौली के डॉन रे मोबाइल में फोटो देखा दे हकौ कैसन गे मोबाइल में फोटो देखा दे हकौ कैसन गे हमर लभरवा हो रे छौड़ा गया जिला के डॉन रे हमर लभरवा हो रे छौड़ा नालंदा जिला के डॉन रे बढ़ चढ़ के बोली आगे मरती तो करे जमा में गोलियां रे छोड़ी दे दे तू अपन नंबर बाग जाते बोल में तो हो तो मडरवा रे हमरा लगा हौ झूठो बोलही हा कोई नंबर बन गे हमरा लगा हौ झूठो बोलही हा कोई नंबर बन गे हमर लभरवा हो रे छौड़ा जमुई जिला के डॉन रे हमर लभरवा हो रे छौड़ा शेखपुरा के डॉन रे हकौ गाँव के गे सभे डरा हो रबो के नाम से रे हको शहर की हकौ गाँव के गे सभे डरा हो मनीष के नाम से रे राइटर सुदामा कुंदन हौ की हकौ अनुपम गे राइटर सुदामा कुंदन हौ की हकौ अनुपम गे हमर लभरवा हो रे छौड़ा पटना जिला के डॉन रे हमर लभरवा हो रे छौड़ा जहानाबाद के डॉन रे बुझली। DNS म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो रजौली।